राम राम सा भाई सैणो, आज एक घणी टेंशन री बात आपने केवूं हूँ। दो दिन इस पहला मारे एक जो मरीज हता, ओळखी तका हता, वे मने फोन कीधो सुबह 6 बजे ने कह रिया है कि एरी एरी परिस्थिति वी है, मारो जो जवान बेटो है 24 साल रो, वने अचानक पेट में दुखणो चालू वियो ने उल्टी वे री है ने अमुक अमुक तकलीफ वे री है, घणो पेट दुखी रो है। रिपोर्ट करेन ठा पड़ियो कि महिला पारे पित्त री थैली है, वटे एकदम जोर है नी इन्फेक्शन बैठोड़ो है। ने वण इन्फेक्शन रा वजह थी वो हमें लारला 2-3 दिन थी आपे हॉस्पिटल में एडमिट है, तो भी वो ठीक नी वे रियो है। व्याव है तो वण वास्ते व्याव में अमुक अमुक खाणो पीणो वियो है, वणा वोई थी आ समस्या आई, ने मैं कोई करूँ डॉक्टर साहब? तो विन टाइम रा मैं कोई कीधो कि भाई पहला मने भी हमें अण चीज माथे ऑपरेशन करावणो नी करावणो, वनो हमें प्रश्न आयो तो वे मने पूछियो। तो मैं भी मारा जो पहचान रा जो सर्जिकल डॉक्टर है, वनो ती सलाह लीधी कि भाई कोई करनो, कोई नी करनो, क्योंकि अतरो जवान मनक है, वने पित्त री थैली काढ़नी कोई, आगे जाइने कोई वे सके, कोई नी वे सके। अने जन टाइम रा विचार करियो तो पछे वे डॉक्टर साहब कियो कि भाई अने कढ़ावणी पड़ेला। तो वना वोई वो कढ़ायो ने वो ठीक वियो। अगर वे नी कढ़ावता तो पछे अने ऑपरेशन वा जो हेती पित्त री थैली रे वटे वा फाट जाती। ने पछे वा पूरा शरीर में फैले ने है नी, शरीर में पेरिटोनाइटिस ने एक प्रकारे इमरजेंसी री परिस्थिति निर्माण वे जाती। लेकिन हमें मारा केवा रो मुद्दो कोई है आज कि एक जवान मनक जनो पाचन तंत्र मजबूत वेणो सहीजे, लेकिन अमुक अमुक आज रो जो खान पान रो जो व्यवस्था है, आज जो खान पान री जो चीजों है, वे क्वालिटी नी वे। आपो मनको रो शरीर भी आज धीरे धीरे महिला पारो अतरो कमजोर है कि थोड़ा 2-3 दिन अटो अटने ऊपर नीचे खादो हो कि अचानक वो पेट में हैंग तकलीफ चालू वे जाए। तो आज वो एरो गंभीर समय आयोड़ो है कि आपरो शरीर ही कमजोर है, बारली खान पान ही अच्छी नी है, तो हमें आपी करो तो करो कोई? आज बीमारी आज आपो कनो ने भी लाग सके, आपो बैर ने लाग सके, आपो बेटो ने लाग सके, कने भी आ बीमारी आ सके पाचन तंत्र री ने, कने भी अचानक ऑपरेशन वास्ते जाणो पड़ सके। आज केवल वो जवान छोरो नी गयो, कोई भी जा सके। तो अण वास्ते आपी कोई करनो है? आपो ने आज अण चीज थी एक सलाह, एक हीख लेणी बहुत जरूरी है। ने वा हीख यो है कि अपन सबों ने कोई भी हालत में अपोरे शरीर री रक्षा वास्ते हमेशा तत्पर रहणो है। मतलब कोई अपोने कोई चीजो पची री है, कोई चीजो नी पची री, पेट कतरो भरियो है, हमें कतरी बाटी खाणी चाहिए, हमें नी खाणी चाहिए, अनो अपोने सजगता वेणी बहुत जरूरी है। मुंडा में भावी री है ने चलो हाल जेला, हाल जेला, यूं करने आपी करता रहो, तो पछे कदी भी कोई भी गंभीर समस्या आ सके। क्योंकि अपोरो शरीर महिला पारो हमें कमजोर वियोड़ो, अपनो वा मजबूत नी है। तो अने मजबूत करावे जो तरीको बतावी रो आयुर्वेद में, हमें मैं जो मारो निरोगी मारवाड़ मिशन में आज जो चीज बताऊ री हूँ, वो अणीज बात बताऊ री हूँ कि भाई आपी अपनो शरीर ने धीरे धीरे मजबूत बनाओ। ने कीकण मजबूत बनेला? सही खान पान, सही रहन सहन, सही कसरत, ये चीजों धीरे धीरे आपी अपनो जीवन में गालोला, तो जने आपी धीरे धीरे अपनो शरीर ने महिला पारडू मजबूत बनावोला। मारो नाम है डॉक्टर सतीश देवासी, आयुर्वेदिक डॉक्टर हूँ, मोदी जी द्वारा सम्मानित हूँ। आज आप सभी ने मैं मारवाड़ी भाषा में और मारवाड़ी समाज में क्यों बताऊ री हूँ? क्योंकि आपो सबों ने कोई चीज हमें हीखवा री जरूरत है। घणा समय थी आपी दवाइयों माथे, मोटी मोटी दवाई, मोटी मोटी ऑपरेशन थी इलाज करवा की कोशिश करो रिया हो, लेकिन वेरी परिस्थिति नी आवणी चाहिए, वण वास्ते आपी तैयारी कोनी करो रिया? होशियार मनक अब मारवाड़ में केवी जाए कि पाणी आवा पहला पाळ बांधनी। तो पाणी आवा पहला पाळ कीकण बांधीजे? तो अपो शरीर रो खुद रो अपने ध्यान राखणो पड़ीला सा। अण वास्ते आप सभी वो जो निरोगी मारवाड़ मिशन ने ज्वाइन करो ने अपो शरीर ने मजबूत बनावा से दनों दन एक एक कदम आगे बढ़ाओ। धन्यवाद सा। ओम नमः शिवाय।